होरमारिन जय धर्मे। जितना भी केरका चर आरिन हूँ और मान केरका चर आरिन होरमारिन जय धर्मे बअदन। सचमुच एम इन्ना करीब करीब 450 ती लगभग मइय्याँ केरका रहचकम, 177 आलर गही उपास तोड़ाई मंजा। लेकिन उपास तोड़ाई बीरी भी 12 तारीख के ठीक से एम्है सफलपूर्वक उपास तोड़ाई मान मंजा। बार बार अनाउंस मना हेलरा और बार बार एंग्है कत्था, एंग्है नामे ननर की बार बार आर बआ हेलरनर तो असंतुष्ट मान मंजर, एकाम से तोड़रा, लेकिन खुश मान मंजर। तो इन्ना नमा गे असन मेन चीज पूजा नना गही कालो तो असन ठीक से पूजा मान मनो तो एंग्है टीम गा ई बग्गे बराचर काफी नाराजगी महसूस नना लियर। और जागे कोई बात मला, आर अपना मतलब टीम रई और ओन्टा नम्है अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा गही निर्देश के अनुसार एम चलरआ लक्कम, ओन्टा हूँ अतरा इतरा मान नंजकम, हुरमी चीज मेनर कुना लक्कम, फिर भी तब कोई बात मला, नीकिम नन्नर आर से मनी काली, लेकिन अक्कुन एन यही बआ चाहोन कि 21/1/2025 रई, आ उल्ला इसन सात ठो करम मूली गही शक्ति झंडा इजो, इज्जिका की बाद नू ही एम करम मूली गही जो उपास झंडा रई या शक्ति नन्ना रई अदिन एम एड़पा एड़पा अपना टीम के अनुसार काला काला फिर सारना एड़पन खास खास काला काला अमला पूजा नन्तारो। तो होरमार 21 तारीख होले बरके बढ़िया से खिचड़ी उठी हूँ बनो, अदगी व्यवस्था हूँ नन्तारो। तो अक्कुन एम होरमम चाला अयो नू धर्मेस नर करम बाबा निसन एम अक्कुन धन्यवाद चिओम पूजा नन्ना। एम होरमम निंग्है आशीर्वाद, एम निंग्है खेड्ड मूली नू केरकम, दौले से पूजा नंजकम, और किर्रकम, जो भी कमी बेसी रहचा, क्षमा ननके, एमन और निंग्है शक्ति आशीर्वाद गने दौले से केरकम, दौले से बरचकम, निंग्है शक्ति धन्यवाद बअदम। अन्नेम एमन एक ननके और धर्मेसिन सारना एड़पा गही अगुवाई नू महान लखना गे आशीर्वाद चिके। जय धर्मेसी, जय धर्मेसी। सारना एड़पा, सारना एड़पा, सारना एड़पा। करम बाबस गही नेखा नन्ना रे, नेखा नन्ना रे। और इन्ना करम बाबस ती आशीर्वाद होना रे, होना रे कि मल होना रे? होना रे, हाँ। दिखाने प्रयास कर रहा हूँ। यहाँ पर देखिए, आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा का कार्यक्रम हो रहा है। यहाँ पर आप लोग को मैं बताने प्रयास कर रहा हूँ। यहाँ चितरंजन उराँव जो संत मार्गदर्शक के रूप में यहाँ चितरंजन उराँव आए हुए हैं। मैं इनसे थोड़ा सा पूछना चाह रहा हूँ, आज क्या कार्यक्रम है कि ये जो आदिवासी सत प्राकृतिक का, जो आज पर अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा, और जो कोहा बेंजा जो आज कार्यक्रम है, जो 12 तारीख और 13 तारीख को, यहाँ पर आज मैं ये चितरंजन उराँव जो बाबा है, इनसे मैं पूछने का प्रयास कर रहा हूँ। चितरंजन उराँव दादा, नीन तेंगके, इन्ना अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा जो मना लगी, जो कि इन्ना ही निंग्है या उपास तोड़ना की भी कार्यक्रम मना लगी। तो इन्ना ही निंग्है एन रोहतासगढ़ नू, या शायद एंगा लगा लगी कुछ आयो बगर की, बहिन बगर की इसन उपास तोड़ना मना लगी। तो ई दिन नम्है नीन निंग्है जे आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा ती एकाने जुड़रका रई और एन्देरगे नीन इसन ई उल्ला नू जे इन्ना कोहा बेंजा जे मना लगी, ई समय अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा, ई उल्ला नू नीन इसन जे उपास तोड़ा गे ओन्दरकय। ई दिन नीन निंग्है ती एन्देर जुड़रका रई, निंग्है नीन धर्म गुरु हकदय, थोड़ा एंग्है दर्शक ती। हाँ, होरमारिन जय धर्मे। जय धर्मे। जय करम बाबा। जय करम बाबा। तो सचमुच इन्ना बहुत ही दौले और कोहा संदेश रई कि इन्ना नम्है करम जो ना पूजा नन्दत, भादो एकादशी गही उल्ला नन्दत और नंजका की बाद नू पद्दा पद्दा नू हुरमी चीज, हुरमी तरह नाम बढ़िया से रीझ ढांग नन्दत और बहुत बढ़िया से सेवा नन्दत। लेकिन कहीं न कहीं कमी रई। पिछले साल जो अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा रोहतासगढ़ जो किला नू मंजकी रहचा, अबरिम इसन बरचका रहचकम करम मन्ने उसन, और करम मन्ने उसन बरचका गही बाद नू इसन एमा गे आशीर्वाद ख़क्खरा, खासकर विशेषकर एंगा गे आवाज ख़क्खरा कि हे चितरंजन, निंगा गे एन आदेश चिअदन कि नीन करम मन्ने गे उन्दुल मला, हर रोज नीन पूजा नन्ता, ताकि निम्है करम बिगड़रकी रई, निम्है सोच बिगड़रकी रई, निम्है व्यवहार बिगड़रकी रई, निम्है ओन्ना मोख़ना रहन सहन और सबसे कोहा चीज रई कि धरम बिगड़रकी रई। तो अदिन नीम ठीक नना गे करम मूलिन ती संदेश चिआ गे बाचा, करम बाबस बाचस कि कर्म करो लेकिन धर्म के अनुसार करो। इन्ना काम नन्दत उल्ला माख़ा नलख नन्दत, लेकिन कर्म जो नन्दत धर्म के अनुसार मल नन्दत। नाम धरम मल नन्दत, धरमन किय्या नन्दत इदत और काम, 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 काम बअर की नाम उल्ला माख़ा लक्कर रअदत। लेकिन इन्ना इवंदा काम नंजका की बाद नू धर्मेस और चाला आयो सबसे कोहा नमन सुपर पावर, शक्ति चिच्चकी रई, नम्है धन दौलत बहुत ही ज्यादा चिच्चकी रई, लेकिन फिर भी नाम धर्म के अनुसार नलख मल नन्दत, से ले नाम कमजोर मंजकत केरकत, नम्है करम ख़ीरी भी आदिम तिंगी, से ले इन्ना सचमुच एन इसन जब बरचका रहचकम, इस्ती के लिए जब एम केरकम, तो असन एंग्है एड़पा गुसन करम मन्ने की शक्ति झंडा इजतारा, फिर करम मन्ने की उपवास शुरू मंजा केरा। और इन्ना करम मन्ने की उपवास ख़क्खरना की वजह से 26 ठो सारना एड़पा बंचा केरा। तो नमा गे अख़ना रई कि नमा गे कर्म नन्ना रई धर्म के अनुसार और पढ़ाई भी नन्ना रई, तो पहले प्रार्थना और पढ़ाई। नाम धंधा ननोत, काम ननोत, नौकरी ननोत, चाकरी ननोत, लेकिन स्वयं के धर्म नू अहमियत चिओत और काम धंधा खूब ननोत। और बृहस्पतिवार के उल्ला उइना मल्ला, खोसना मल्ला, तमाम तरह की जो नम्है पुरखर तिंगकर रअनर, आ रस्ता नू एदा गे आशीर्वाद ख़क्खरा केरा। तो ई करम मूली नू से ले एम प्राकृतिक की स्वभाव और प्राकृतिक की सोच घोख के अनुसार अक्कुन दव ले से एम परिक्रमा इसन सात ठो भाई बहिन की जो शक्ति रई, आ शक्ति की आशीर्वाद नेआ गे एम इन्ना एम इसन सात परिक्रमा नना गे बाचा चाला आयो और धर्मेस और करम बाबस सात परिक्रमा मनो, अदी के बाद नू बढ़िया से अनादि प्रार्थना मनो, प्रवचन मनो, झंडा गड़ी मनो, करम उपास खटकर रई, नेका गेम उन्दुल गही, नेका गेम 3 दिन गही, नेका गेम 5 दिन गही और नेका गेम 7 दिन गही खटकर रई। और ई उपास इसन बढ़िया से ख़ेख़ेल नू ओक्कर की तोड़ना गही नलख ननो। तो एन इवंदम बअर की अपन संदेशन मुंजा लगदन, इदिन पत्तर के और एकासे एकासे अक्कुन उपास तोड़रो, यहाँ धर्म बाबा गर रअनर, ईर की माध्यम से एरना गही चिहुट ननके। जय करम बाबा। जय करम बाबा। एम होरमर, एम होरमर निंग्है आशीर्वाद नेआ लगदम। करम मन्नन ती एमा गे करम नना गे, काम नना गे, धंधा नना गे आशीर्वाद चिके। इन्द्रिम भी काम ननो, सफल मना गे, एमा गे आशीर्वाद चिके। और स्वयं गही धर्म नू विश्वास, पक्का विश्वास ननो मन्ने करम मूलिन ती आशीर्वाद चिके। जय करम बाबा। करम मूली धर्मेसिन सरना एड़पा बरआ लगदम। करम मूली धर्मेसिन सरना एड़पा बरआ लगदम। करम मूलिन ती नमा गे कोहा कोहा नलख नना गे आशीर्वाद ख़क्खरो और नम्है इन्ना आपस आपस नू बिखराव भटकाव नू भटककादत, अइय्या हूँ नाम संगठित मनोत और व्यवस्थित मनोत, अन्ने अक्कुन नमा गे करम मूलिन ती आशीर्वाद ख़क्खरो। दगे अक्कुन होरमर एम अक्कुन अम्म तुन्दर की परिक्रमा शुरू ननोम। दगे जय चाला आयो। एम तीन लोटा, होरमर मला, तीने लोटा। एम तीन लोटा अम्म तुन्दर की सात परिक्रमा शुरू नना लगदम। एमा गे होरमर गे आशीर्वाद चिके और अस्ता राज्य कोहा बेंजा नू जितना भी बरओर होरमर गे भर भर के खुशी चिके और हँसी खुशी से प्रेम से एम इन्ना निंग्है शक्ति गही आशीर्वाद नेओम, एमा गे शक्ति चिके दव नलख नना गे। जय करम बाबा। बरआ लगदम, बरआ लगदम आयो, निंगन सेवा नना गे। बरआ लगदम, बरआ लगदम धर्मे, गही दव बेड़ा नू बरचकादम, निंग्है अर्जी नना लगदम, एम्है अर्जी बिनतिन मेनर की, एमा गे आशीर्वाद चिके करम मूली ती। एम इन्ना सब सहेड़ा चिके, इन्ना परदा खेपन, चाला आयो, करम बाबा, रोग दुखा, उर्मी, उर्मी, हर कोटि, ननके, इन्ना एम, आशीर्वाद, आशीर्वाद, आगे, बरचकम रअदम, जय करम बाबा, जय करम बाबा, जय करम बाबा। और बढ़िया से गोहरा अगर नेखा दे बच्ची की होले, नेखा जिया के दुख तकलीफ रई, इस्ते के लिए काते काते ने रोग दुख होंगो कालो। सिर्फ ख़न्ने मिंख़ा अर्जी नना, अक्कुन एम आगे और 1 मिनट की समय चिआ लगदम, या बढ़िया से ख़न्ने मिंख़ा अर्जी नना, अपन ख़द्द ख़र्रन अर्जी बिनती नना, अपन आयो बाबा का अर्जी बिनती नना, नम्है समाज में एकता मल मनी, संगठन मल मनी, नम्है समाज में आपस में लड़ा हालत, अदिन ठीक नना गे आशीर्वाद नेआ, कि हे करम बाबा एमा गे बढ़िया से संगठित और व्यवस्थित मनो मन्ने गे आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके, आशीर्वाद चिके। खड़ा हुआ। आप इनके ताकि होरमर अक्कुन बढ़िया से ख़न्ने मिंख़ा। जय करम बाबा। होरमर लगे, जय करम बाबा। अरे पूरा रोहतासगढ़ चिल्लाना नीम एन्दरना काना ची नम्है आवाज, नम्है जतना आवाज कालो अमदम ता ख़क्खरो और उल्टा सीधा बअना मल्ला। जय करम बाबा। जय करम बाबा। नम्है होरमर गही संगे संगे प्रार्थना नन्ना तरकी और एमा गे होरमम गे दव नलख नना गे आशीर्वाद चिके। इन्ना एम अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा नू इन्ना एम इसन रोहतासगढ़ गही धरोहर, आदिवासिर गही धरोहर, ऐतिहासिक करम मुल्ली और किला नू बरचकादम, एमा गे होरमम गे आशीर्वाद चिके। ताकि होरमर धरती गोड़ लग्गा। ताकि ख़ेक्खन जोड़ा होरमर। और संगे संगे प्रार्थना की कोशिश नना, होरमर जा, होरमर। होरमर जा, ख़न्न मिंख़ा, जय करम बाबा। Hello, hello. अभी अभी तक जिला परिषद के बीड़ी, बीनको, चंदो, मन्ने मार, मन्ने कोहा, जीव जंतु, एम मनवारी सिरजन ननर की कोसा बरदा लगदय, ऐसा धर्मेस, एम इन्ना अंतर्राष्ट्रीय कुँड़ुख़र गही कोहा बेंजा गही दव बेड़ा नू करम मूलिन ती आशीर्वाद नेआ गे बरचका रअदम। हे करम बाबा, एमा गे, होरमम गे, करम मूलिन ती आशीर्वाद चिके, एम होरमम धरम नू महान, विचार नू महान, सोच नू महान, नलख नलंगो मन्ने आशीर्वाद चिके। हे करम बाबा, एम होरमम चाल चिआ लगदम, एम्है चाल चिअनन बत्तर के और आशीर्वाद चिके और एम्है होरमर गही मनोभाव नू स्वयं गही धर्म के प्रति, रोहतासगढ़ किला के प्रति, शक्ति खुटा मुड़मा के प्रति आशीर्वाद चिके और एमा गे होरमम गे प्रकृति गही स्वभाव चिके। जय करम बाबा, जय करम बाबा। अगर धरती आयन गोड़ लगा अपन अपन अड्डन ती। बाकी जा होरमर अक्कु तीन ठो लोटा गने पूजा मनो, कैसे के भजन मनो, होले सवारी जे समझा कुल्लोर है ना। लगे, तीनों आयो आगे बढ़ा। सविता आयो, पिंकी आयो, मंजू, तीन लोटा धरा। तीन लोटा धरा, तीन ठो। हाँ, दिया जला दो। जला दो। लगे, जय चाला आयो। जय चाला आयो। तो अक्कुन पूजा मनो, आज पाले फिर सरना एड़पा गही नाम करम मूली गही भजन पाड़ो ना। जय करम बाबा। सरना एड़पा धरमेसी, सरना एड़पा बरआ लगदम। सरना एड़पा धरमेसी, सरना एड़पा बरआ लगदम। गुचा से आयो बाबा बरआ से भाई भाई। भजन सवारी मान मनना चाहिए ना। एमा गे करम मूलिन ती आशीर्वाद चिके, होरमम अक्कुन तीन लोटा अन्ने गने संगे संगे पूजा नना लगदम। जय चाला। सात लोटा बआ लगी, सात लोटा और चार। टीम आ चुकी है, आप लोग वहाँ पर जाकर दवा अपना ले सात लोटा, सात लोटा, सात लोटा। आगे आ रहा, सात लोटा वाला। दगे जय करम बाबा। एम सात लोटा अन्ने गने दौले से पूजा नना करदम। जय चाला आयो। आठ होलो कर, सात होलो ना। जय चाला आयो। और आगे हो, आवे मैया के। जय चाला आयो। शांति चिके करम बाबा। हे अनादि, हे अनादि, जुड़ना मलका, हे होरमा, करम मूली नू अक्कुन सात लोटा गने करदम, करम मूली ती एमा गे शांति चिके करम बाबा। शांति चिके करम बाबा। सात लोटा अम्म लेले निंग्है हेद्दे बरदम। हे करम बाबा। जोश में, हे करम बाबा। एम सात लोटा अम्म चिअरकी एम विनती आशीर्वाद नेआ लगदम। होरमर गही संगे संगे चिअना करके और आशीर्वाद चिके। सात टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। हे करम बाबा, हे करम बाबा, एम होरमा निंग्है नाम नरकी चाल नना लगदम, चाल चिआ लगदम, एम्है चाल चिअना करके और एम्है सिंदरी चिअना पड़सके। जय करम बाबा। सात टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। सात टिपा सिंदरी लेले निंग्है हेद्दे बरदम। जय करम बाबा। जय धरम बाबा। कोहा कोहा नलख नना गे पूजा तरा एमा गे, करम नना गे आशीर्वाद चिके। जय चाला आयो। सात काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। सात काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। शांति नेआ बरदम बाबा। अनुरोध है, कृपया आए बाबा। और अभी अभी जो जिला परिषद के अंदर मंच के बगल में जो गाड़ी खड़ी है, जय करम बाबा। खुशी। हे होरमा। आशीर्वाद। जय करम बाबा। हँसी खुशी चिके। जय करम बाबा। सात काली पूंप लेले निंग्है हेद्दे बरदम। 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 हँसी खुशी नेआ बरदम। होरमर गे हँसी खुशी चिके चाला आयो। सात मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। सात मुठा तिख़िल लेले निंग्है हेद्दे बरदम। हे करम बाबा। हे करम बाबा। विचार से अमीर, सोच से अमीर, सोच से अमीर, धन से अमीर, धन से अमीर, पैसा कौड़ी से अमीर, पैसा कौड़ी से अमीर, और होरमा अमीरी गिरस्ता नू बालो मन्ने मगे आशीर्वाद चिके। एम सात मुठा, सात मुठा, लेकिन चिअर की आशीर्वाद एम्है आशीर्वाद चिअना के। जय करम बाबा। जय करम बाबा। जय करम बाबा। Hello, hello. जय चाला आयो। जय सरना। झंडा संगे संगे इजता लगदम, उपवास झंडा इजतार की उपवास तोड़ो। करम मूलिन ती। जय करम बाबा। जय करम बाबा। इन भाई बहनों की खाना खाने की जरूरी है, तो बिना पत्थर के नजदीक गेट की तरफ जो जाए, वहाँ पर खाना की व्यवस्था है। अभी अभी तक जिला परिसर के अंदर जितने भी भाई बहन आ चुके हैं, उनसे अनुरोध है कि मंच के बगल में आएं और इसको जरूरी समझते हुए आप कृपया अपना रजिस्ट्रेशन करा लें। हाँ, ख़ेक्खा चिचरा, ओन्नुम कला। ओन्नुम कला। ओन्नुम कला, ओन्नुम कला। सब पीछे जावा। जय करम बाबा। जय करम बाबा। होरमम गे। करम मूली गही महा जोकार किन्ना, करम मूली नू, थोड़ा एक दिन अच्छा सुता, जाते रहा। तुन्नी के पास पुराने। हेलो। हेलो। आप सभी श्रद्धालुओं से मेरा अनुरोध है, जो जिला परिषद के अंदर आए हुए हैं, अभी तक अपना रजिस्ट्रेशन नहीं करा पाए हैं, तो आप आए, मंच के बगल में रजिस्ट्रेशन हो रहा है, वहाँ पर अपना रजिस्ट्रेशन कराएं। वहाँ पर आप जाकर के भोजन कर सकते हैं। गेट के सामने जितना भी फोर व्हीलर गाड़ी लगा हुआ है, वो कृपया वॉलंटियर के मदद से आप गाड़ी को पार्किंग तक पहुँचाएं। यह कार्यक्रम हम सभी लोगों का है, इसे हम सभी लोग मिलकर ही संपूर्ण व्यवस्था में या अन्य किसी तौर तरीके का ये मदद कर सकते हैं। जहाँ भी हो, वहाँ एक दूसरे को रजिस्ट्रेशन कराने का बात होती है, क्योंकि यह कार्यक्रम आप ही लोगों की मदद से चलती है। तो आप आएं और ये रजिस्ट्रेशन कराएं सुरक्षा से। भजन पाड़ा के तो बंद कर, तो भजन पाड़ा। धन्यवाद। अरे गुड़िया, भजन करो तुम। भजन करो तुम उमर से। तुम भजन करो साथ साथ विनोद। इन्ना अंतर्राष्ट्रीय कोहा बेंजा गही सुअवसर नू इन्ना ए बग्गे आलर गही, ए बग्गे धरम आयो, धरम बाबा गही उपवास तोड़ाई गही कार्यक्रम मंजा। इन्ना ए धरम आयो, मंजू धरम आयो, पिंकी धरम आयो, सविता धरम आयो, नम्है रामजीत उराँव, बुधिया बाबा और राम भगत और ईर गही होरमर गही, जितना भी रहचर ईर गही होरमर गही उपास तोड़ाई गही कार्यक्रम मंजा। तो नीन तेंगा साहेब, एवंदा आलर गही उपास तोड़ा मंजा और एकासे नीन संदेश चिआ बेद्दा लगदय। पहले तो रोहतासगढ़ नू बरचका कोहा छोटे अयंग बयंग भाई बहिन होरमारिन एंग्है तरती सौंसे जाति होरमारिन जय धरम। जय धरम। जय धरम। इन्ना ऐतिहासिक पल मंजा, कोहा बेंजा की शुभ अवसर नू और उपास तोड़ना नू 177, 177 आलर की उपास इसन तोड़ाई मंजा। इदी के लिए नम्है रोहतासगढ़ एक ऐतिहासिक गवाह पल नू होरमम शामिल रअदत। गेच्छा हेद्दे ता बरचका होरमामिम बरचकम जितना भी दौले कन उपास पियास नंजकर और होरमर की तहे दिल ती उपास नंजकर और होरमर की तहे दिल ती तोड़ाई मंजा। इन्ना बअर की एंग्है सौंसे जाति फिर से एक बार जय धरम। जय धरम। तो अक्कुन दौले संदेश तेंगा गे आदिवासी सत प्राकृतिक सरना धर्म प्रार्थना सभा की जो अध्यक्ष रअस आसिन बहुत उनसे कृपया अनुरोध है कि आप लोग मंच के बगल में जय धरम, जय करम बाबा, जय करम बाबा। हमारे लिए जरूरी है, इसलिए आपसे बार बार आग्रह किया जा रहा है। रोहतास गढ़ के किला में हमिन कर पूर्वज मने जे किला गेट के सामने जो भी गाड़ी के जगह के रखलाइन, सेकर हमिन गाड़ी को पार्किंग तक कृपया ले जाएं। के मूल्य ने आए। हम समझ पा रहे हैं कि आयोजन समिति कितना बढ़िया से हमिन के धर्मेस बाबा आज कितना सुख शांति देवत हे। तो आप लोग एकर पूजा पाठ करे से हे आयो बाबा मन, तुहिन कहीं नहीं भूल जाबा ई करम के, काहे कि ई करम के मूल्य में बहुत विश्वास है और बहुत शक्ति है। काहे कि ई करम बाबा के जे धर्म बाबा के हमिन के पहले देलक, उकर में बहुत सच्चाई देखली। काहे कि आज बाबा के ई करम मूल्य इतना शक्ति देलक कि बाबा जेके भी कुछ करेला बहुत ठीक ठाक हो जाए ना। आज ई बाबा के बहुत विश्वास है। हे आयो बाबा मन, हे भाई बहिन मन, तुहिन ई करम मूल्य के और बाबा से छितिर बितिर ना होबा। काहे कि आज हमिन देखा थी कि बाबा के और करम बाबा के और जतरा खुटा के शक्ति से आज इतना बड़का काम करत हन आयो मने और कते बढ़िया से सब भाई बहिन मन के दौले से एखन सरियात हन। कहीं ना कहीं धर्मेस बाबा पर शक्ति देलक, हे कहलक कि हे बाबा, तैं मनुख जनम देले, सब मनुख मने भटक चलत हन, धर्म से भटकत हन, नशाखोरी होय गेलन, सब नशा कर लत होय गेलन, से ले तोके शक्ति देवत ही, करम शक्ति, तो सब आयो मन के और बाबा मन के ई करम मूल्य के शक्ति बताबे, एकर से जितना भी रोग दुख, जितना भी नशा हो जाएला, काहे कि हम एकर में विश्वास करली और देखली, एकर में शक्ति है। से ले हम एक है जे जितना भी आयो मने आले हा और बाबा मने आले हा, एक शपथ लेवा कि ई करम मूल्य के हमें कहियो नहीं भूलब और एके दिल से सेवा करब और ई बाबा के हमें कहियो नहीं छोड़ब। ए आयो मने, तुहिन एक बार हाथ उठा के बोला कि हमें ई बाबा के और ई करम मूल्य के सेवा करक नहीं छोड़ब। सबके जय धर्म। एक बार हाथ उठा के बोला। जितने भी लोग सब कोई हाथ उठावा। हम समझ पा रहे हैं, आप कहीं ना कहीं से धार्मिक अगुवा हैं, या अपने समाज की किसी जितना भी आवल आयो बाबा मने, भाई बहिन मने, आज एक अच्छा संदेश, ई करम मूल्य में हमें शपथ लेवत ही कि बाबा के संगे ई करम मूल्य के और जतरा खुटा के शक्ति के हमें नहीं छोड़ब। अरे बाबा के कभी हमें अलग नहीं होवा। हे आयो मने शपथ लेवा, काहे कि आज बाबा के बहुत कोई छोड़ छोड़ के चल जात है, बाबा कमजोर हो जाए। हे आयो बाबा मन, एकर से कभी नहीं भटकबा। इतना कह के सबके जय धर्म। आप आयोजन समिति की ओर से आदेश माने, ये आदेश दिया जाता है कि आप कार्यक्रम से हटकर यहाँ व्यक्तिगत कुछ भी नहीं कर सकते हैं। हम बार बार इस चीज को दोहराना नहीं चाहते हैं। हम ये चाहते हैं कि हमारा समाज के जब जो लोग अगुवा हैं, इतना तो तय है कि वो समझदार व्यक्ति हैं। इस बात को दोहराने में हमें थोड़ा एक कैमूर पहाड़ से भी बड़ा भार समझ में आ रहा है। इसलिए खास तौर पर हम चितरंजन जी से आग्रह करेंगे कि आपकी अगर पूजा पत्ती समाप्त हो गई होगी या समाप्त होने की कगार में है, तो इसे जल्दी समाप्त करें और आप मंच पर आकर हमसे अवश्य मिलें। लेकिन पूजा पत्ती को वहीं स्थगित कर दें या समाप्ति की ओर ले जाएं। धन्यवाद।